ರು ಚಿಂತನ ಜಯಂತ್ ನಾಯಕ್ ನಾನು ಏಳನೇ ತರಗತಿಯಲ್ಲಿ ಓದುತ್ತಿದ್ದೇನೆ ಊರು ತದಡಿ ಶಾಲೆಯ ಹೆಸರು ಸರಕಾರಿ ಹಿರಿಯ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲೆ ತದಡಿ ನಾನು ಇಂದು ಶ್ರೀರಾಮನ ಭಕ್ತಿಗೀತೆಯನ್ನು ಹೇಳಲಿದ್ದೇನೆ ರಾಮ ರಾಮ ರಾಮ್ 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 ಜಯ ರಾಮ दशरतनन्दन राम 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 दशमुखमार्दन राम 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 जय राम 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 जय राम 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 पशुपतिनन्द पशुपतिनन्दन राम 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 पापविमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षकरा जय राम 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 जय राम जय राम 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 नंदन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति नंदन राम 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 पापविमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 जय राम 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 राम